तमारो सत्यानाश जर तमारो। भोसडी पादण्या। होड पादण्या। जिंदगी दरगी भ्यायनु। काई हिसाब छ तमारो? ई 90 मध्ये आणि ईज गिदे माई जिंदगी दरगी रे तारो भरलो। वा रे वा। सरम छुटनो रे। सांभळ बेटा। येन केरो छू बेटा ना। ई काय येन काय कपड को जोन वर फेर रे। हानो। हा, आपण वाते पूछ मेले जोणी केदा पहिला, आवगी तो आवगी केदे कानी। हा। नाही तो मती केदे कानी, वर लारती आपण भजनेन पाडा। अरे वा। भाद्र बंडा कोपळगडेर उपर होळी बाळे, कतरा नायक वेते, कतरा कारभारी वेते, डाव कतरा वेते, हडका सारू लढाई कोण मारे, नायकी पहिला केन वेती। शाबास। कतरी जाते वत वेते। हा ने। राजस्थानेती लदणी लाते लाते आयेर माई। वा रे वा। राधिकाती तीन गडेर तीन बेटा लाताणी तीन जाते करना किती, तीनीर वाया करताणी। हा। राठोडेर 27 पाडा एमएलए ते, चव्हाणेर 6 एमएलए ते, पवारेर 12 एमएलए ते। वा रे गबरू। ये तीनच जाते वेती होत, सांभळाल ना नाईक साहेब। तीनच जाते वेती, एवढी जकोणी जाधव बी कोनी वेतो वो टेमेन। वा रे वा। आणि एवढी चिन्ना राठोड को जकोणी बी वो टेमेन कोनी वेतो। हा, हा, वेते कोनी। सांभळ मक्का जत्रा, मातेम लेलो। वो टेमेन न चिन्ना राठोड वेतो, न वो टेमेन जाधव वेतो, खाली पवार, राठोड आणि चव्हाण। चव्हाण। तीन जाते सोबत वेती। देमा गुरु क जकोणी वोत सोबतेम बाजू वेतो। अरे वा, भवियान उनुर सोबत मेलमेल होतो। भविया, सांभळो रे भिया। गाजू गुंद्रादी ढाडी वेते आपण लार। वा रे गबरू। भवैया क जकोणी वतच मरण मचरगडे माई रेगो तो उंदाड गाजू गुंद्रादी ढाडी बी आपण लार वेते, ढालिया बी आपण लार वेते। वा रे वा। कतेरो? रणियागडेरो। हाव ने। ढाडी आणि ढालिया दी वेगे, पोमा नायक एक वेगो, भिलू कारभारी दी वेगे, आणि कसन्या क जको डाव तीन वेगे। वा रे वा। आणि वेगे पाच ये। कुण कुण? ढाडी आणि ढालिया बी, आणि एक नायक कारभारी डाव ये पाच वेगे। पाच वेगे जना जाते कतरी वेती? राठोड, चव्हाण आणि पवार ये तीन जाते वेती। वसी टेमेन भाद्र बंडा कोपळगडेर पर होळी बाळरे जना नायकी पहिला केर कन वेती कतो फर्स्ट पवारे कन नायकी वेती। वा रे वा। फर्स्ट पवारे कन नायकी वेती। वसी टेमेन भाद्र बंडा कोपळगडेर पर होळी बाळेर टेमेन तम आतज रोक लागो केन बाई गोळेन बाटी करा देन प्रभाती जार फेकेन लगाडा होळी गिळी धोकलेन होटो दिगरे टेमेन हम जरा जंगलेर माई फरिया माचा जना झोपडी येती झोपडी। वा रे वा। झोपडी कतो कशारी? पालो घालन, काई घालन, मांड मेले समज। वसी झोपडी येती, वसी टेमेन जकोणी बाई गोळेन बाटी करो केन लगाड देन ये जंगले फरन आये जना बोटी खायेवाळ जात कोनी येती आपण। वा रे जाण। रजपूत येते पण बोटी कोनी खाते ते, वसी टेमेन जको फरन आये लगा, बाई गोळे बाटी करे करे माई तणगारा वचगळो जको वचगळो, एक झोपडी कोनी 25 घरेर तांडो तो सारी झोपडीन अंगार लगो। शाबाश। सारी झोपडीन अंगार लगो, से परन पडे वरे, आये लगा बाई गोळे भार दासन रोती हिंडरी, अतरार माई आन दिटे अनाज बळगो, अब काई करिया? वा रे वा, कु चालिये बा? अब कु चालिये? हाव ने। अब कती लान खाया? हाव ने। अनाज छे केन दिटे तो वो टेमेन एक हरणी मरण पडी ती नाईक साहेब। वा रे वा। वो टेमेन हरणी मरण पडी येरी। कसन नायकेर आंकी ओर ऊपर पडी। कसन नायकेर आंकी पडी येरी अबे। हरणी मरण पडी जापर पेटेन खायेन छनी। आज क लागो ये हरणीन काटो के। वा रे। उंदाड हरणीन काटे, हरणीन काटे जकोणी भागा पाडना के कतरा, राठोड, चव्हाण, पवार। शाबाश। भागा से पाडना के हडका निकळे घुंडीवाळ चार। अरे वा। अन मांगेवाळे वेगे पाच। हडका निकळे चार। मांगेवाळे वेगे पाच। एक हडका कम पडे लगो, एक हडका कम पडे लगो। अब नायकी छूटा ते दिन होळे। वर माई कुण कुण मांगरो? हा। ढालिया बी केरो मन हडका चाय। अरे वा। वर माई ढाडी केरो मन हडका चाय, डाव केरो मन हडका चाय, कारभारी केरो मन हडका चाय, नायक केरो मन हडका चाय। हडका वेगे चार अन मांगेवाळ वेगे पाच। अब काई करणो? शाबाश। अतरार माई। हा। म मोटो तू मोटो केन लढाई चालगी। राठोडेर लकडी ज्यादा वेगी, पवारेर लकडी कम वेगी जना। वो टेमेन मारन पवारेवाळेर नायकी राठोडेवाळ खोस लिदे। उंदाड़े ती जको आज तमन हम भळन न रेणो केन ती लादो फुटाफाटी किदे जकोणी आज ये देशा देशेर माई फुट फाटन ते लगा चले आयचा। ई मार कन छ जकोणी केचो आवगी तो आवगी। आवगी, आवगी। खराच फर्स्ट भारत मा तीन जाते को दोनों मेन छे। हा। नायकी तमुने जाम खुश छे, बरोबर। बरोबर छे, आवगी के दिनो छे। जिता आपण समझे मा, म कुजो कोनी करीन के देते। हा। वो 100 रुपया उंदूर छे, वो जो उंदूर काई छे का? वो लारती कच्चा, हा। मार वात तोन आवगी जकोणी भगवान तोन धन्यवाद, वोर लारती हजी 50 रुपया दस लक्ष्मण मामा, आणि वो 100 रुपया बी दिनो धन्यवाद छे। अरे वा। मन कळे जत्री कुचू मामा, म काई साणो कोनी, बंजारा समाजेर लखेवाळ अनेक छे। पण बोलेवाळ हम दीच छा। हा। हा, खुल्ला वाती। का कतो दीज मेळो नी, जेती हम दीच छा, हात केरो छो। अरे सारो, हा, अब तार काई। आपण पूछणी हरदाव। हा, मांगल नायक, यही वात बराबर छ। म रामून सार रातेर देखरो छी आटे, अनकन पूछरोच। सांभळ रे, तीन जाते। हा। कत वृंदावनेर माई जो कोणी हरित राजार छोरी वेत्ती। शाबास रे गबरो। झाला राणीर घरेर माई, ईद राधिका कुंवारपणेर माई जो को तीनी बेटान जन्मेली ती केन, येरो मनस भळगो ये कुंवारपणेर माई बट्टो लाग जाय केन, वो तीनी छिचापरून जो कोणी तीन गडे आंगा जाय ते केन, तीनी राधिका दादी ओर लारती आपण मांगल नाहीच कच। शाबास। ई वात अगर के हम को तो लोक काई केरेच, आपण कुंवारीर छा काई रे? आपण बापेर पत्तो छे काई रे? हनु कजना जको हम ये वातेन हनु लान मेल रे। तो आपण काय जामाचा मालम? धगडे रे जामाचा, धगड कत्ती लाय आपण याडी केतानी। हनु केन दोई वाते केन दाबन केरे चा, तोर कुणस वाते खर लागच वही पूछ। वो रकाळ बाबा, हमने काय लेणो देणो छे ताती। हा, कोनी? हा। काळाची थोडाची कुकर वाळा कु। मारी बाई तमार सारू गीत करो छु स्पेशल। हा, काळी चो काई गोरी चो, कुकर वाळा कु। शाबास। हनु केन बाई ओ गीत गाव, अब काई गीत गाव देख। तारे नाकेम भुरियो, छेटीम तो वाळा कु। तारे नाकेम भुरियो, छेटीम तो वाळा कु। मुंडरगी तांडेरो हमार सुरेश भ्या बेटो रोज, वही घणो मोटो ज्ञानी छ। ओनोर तांडे मी बोलन आमाचा असो खिलाडी माणस, पण शांत बेसजू खाली सांभळणे वाळो। वा रे वा वा। आणि सवार जान लोकून केवाळो, हय हनु होते भाग्य। हा। आचो माणस। वा रे वा। अरे सारू कच। ऐक। तारो घागरो न काचळी, छिची मतो। अवतारेन छोडगे के देवाळ छ। शाबाश। एवढी जको वरारो रूप लेताणी धरतीर ऊपर पाळेन दिगरे छ। भगवानेती विध किदो जना ओरो मरण वेगो, वात बराबर छ। एवढी जको हिरण्यकशिपू मरे साथी हिरण्याक्ष सोचेन लगो, ओर बी एक तांडरी छ संजू। अरे वा। ओर तांडरीर नाम उपदानवी छ, हिरण्याक्षार तांडरी नाम उपदानवी छ। एवढी जको मारो भाई मरगो छ, अबे काई करू केन, एक न दिन 1000 वर्षरो तपश्चर्या कररो थो, उंदाळ ओरे जीवेर हडका हडका दिकारे ते, हडका हडका। जीवेर हडका हडका दिखायेन लगा। जना ब्रह्माजी कन आयो, काई वात छ कलागो। अरे वा। ए बापू कलागो, मन असं मरण द, इच्छा मरण चाहे, म कन्ना मांगू उंदाळ मौत वेणो कलागो। शाबाश। हनु के साथी, हा। जना ओन के लगो, माती एवढा काम येनी के साथी, तू चोता ती नव तो केन मेलेची मेल के साथी भगवान शंकरेन जान कळायो। शंकर आणि केरोच काई छे, न दाडो निकळतून मरणू, न सूर्य डूबतू मरणू, न रात मरणू, न दाडो मरणू, न प्रभाती मरणू, म दोपेर मरणू। मन इच्छा मरण चाहे। मन असं मरण चाहे। आणि बाकलेरे हसले मारो मरण रेणो, बाकलेरे हसले मा। वो जागा मारो मौत छे। जना शंकर भगवान तथास्तु केन चलो गो, तथास्तु। शंकर दिनो वरदान तो ना। अरे वा। हलाना गोरे देवा लोकुना। एवढी दैत्यान देवलोक दाब दाबन माररे ते उंदाड। ई हिरण्याक्षारो बेटा। रूप दानवीरे पेटेर माई वेतो उंधार, ये बाई मनक्यान कोई मारिये केन। नारद भला लेगो रे घरे नाक। जना पच नारद जको उपदानवीन बलालेन घरेन लेगो। घरेन ले जातानी काई केरो छ? अरे वा। ओरे पेटेम बेटा र जको मालम छई, पण वोन पापेरी वाते कोनी सिकायो, वोन धर्मेरी वाते सिकायो। अरे वा। केना, वो उपदानवीन केरो जको पेटा माई जको ऊज हरदे लेन लगो। ओरे पेटेम हरदे लेन लगो। धने धीरे धने धने। एकनी भगवान, ओरे पेटे मंत्र पडन 9 महिना 9 दन वेगे, भितन चले गे। वा रे वा। अतरार माई हिरणाक्ष्या बलंड्या वेन घरेन आयो। अतराम देवलोक इंद्र आयो, ओती विध करेन आचे आचे देवता आये। शाबाश। पण केनी माने सरीको छेई का, वरो मरण नाळी वेतो नी। हाव ने। से देवतो लोक चमकन घरे घरे नासगे, कोई दडियाम जपगे, कतकत जपगे। वा रे वा। अतरा माई उपदानवीन अन वो बेटान सोबत लेन राजा चला रो कुणाचे घरे मा। आज एक बात। अरे वा। भिया। आओ। हमारो, हाँ, लक्ष्मण भिया भी अनि हमारो सुरेश भिया भी घण ज्ञानी छो अनि म तमोर मुंडा केरो छु। शाबाश। वो 13 धिंडा काई होळीम जार फेका चा देख। वा रे वा। वो 13 धिंडा काई कुंटल वच, काई सेर वच, काई पाली वच, काई पाली वच। आपणो शाणो महाराज केणो। हाँ। कोनी, वो केणो करन कोनी केरो, काई सेर वच, काई पाली वच, काई कुंटल वच, 13 धिंडा जार का केगे। आप काई तो ना, आपण वो भिया का, काई लक्ष्मण कोनी, ये पूछेरी वाते ना केरो छु। येन पूछ रो छु तू। कोई साणी रजवणी किए भा केरो छु। अब भजनेन तोन बला मेले, काई तोन बला मेले। जना वतरार बाई। हानो काई छेनी। नाने ती मोटो वेलो वोरा बेटार नाम काई पाड़ रे छे? शाणो केन पाड़ रे बेटार नाम। बराबर छे कोनी? हे। भक्त प्रहलाद वेतो रे नामा। मन भी कळगी जना संजो शांत छु, टेंशन मत ले। हानो काई छेनी। मोहनेन भी कळगी छ। हा ने। हानो कोनी काई। एकच मन कळी कोनती। एर सारू। हा। हम भी काई वाट छोड़े वाला खिलाड़ी कोनी। शाबाश। हमन पुराणे माई तू दसे कारण ज्यादा बढ़ जाईस भा। पण हम कन कन तो रिया पण रिया। रिया। लाला रामाचा। लाला रामाचा। काका। हा। अब राठोड सारी तांडेर झोपडी तो लग्गीच काका। हा। अब आपण शंकर भ्या किंवा ये आपण लक्ष्मण भ्या। हा। काका ई मोटापू लागे। हा, मार मोटापू के गो। तांडेर तो झोपडी बळगी, राठोड, चव्हाण, पवार। हा। अन अजेक वात काका, एर माई कुणच भाग तो ढाडीच आणि ढाल्याच काका। हा, हा। हन्नीर हडका निकळे चार काका। अरे वा। भागा पाडेरच आपणेन पाच काका। शाबाश। पाची हडका मांगरेच काका। हा, हा। एक हडका कम पडरोच काका। हा, हा। अब आपण शाणू महाराज भरती करन देणो करन लागच काका। लावच, लावच, लावच। लावच हो, हडकान बी लावच। लावच का तो आपण समाजेरोच। हा। शाणू महाराज चव्हाणच, हमार संजू भ्या राठोडच। वा, वा। शाबाश। राठोड एवढी ती मग काहीतरी के देऊ कच। हा, हा। पण चव्हाणच नी बाजू केणो। केणो, केणो। चालते भक्ती माई। बेसारी पटरीच तपगी देखलो खून। पण ही गाडी चेंज करायची, बगर कम्प्युटर गाडीची। हाव। हा। एरे सारू कच। अरे वा। दैत्यारे पेटेमा राम जलमगो। तीन जाग नवरोज केरो छे, लंगडी घोडी। अरे लंगडो लुळो। येन तीन जाग नवरोज के छे, भेवडी। अतरा सीधे छोरा। मार मातो जर सटकगो कोनी। हा, सवार कटिंग काट। तार उंदाड काई चैन खुल्ला आहे तिथे, आज पॅन्टच काळे हिंडू मार हाते। शाबास रे गबरू, हरदे छोरा। अरे निशा। उंदाड भिया भजन बोलरो, पीले ना। बस, बस, बस। हा, मजा आहे। कोनी वर चैन खुल्ला आहे ती लोकून केर काय मत खेत होतो नाही। आओ, भिया दैत्यारे पेटे। बाई। तू काय? का? बाई माटी। काका एवढी रे, एवढी चुमा। बाई माटी। बिच्चेर माई महाराज। शाणा महाराज। काय नाचणात रे तारो। अरे, भजन बोले वपणो। वपणो, कुछ म लबाडी केरो का? आज अतरा वर्षेती बोलरो छु, ये लोक मन हिनकार करन फेक देणो नी, तमार सरीक नया नया आयोजन चढाणो। ए पवार साहेब। हा। बाजू हमार छोरा को वपच। ए, लंगडी घोडी नाचू। ए। तू काय काय करा, हमार रकाडीस काय करतो, तू हमारी काढीस। अब राठोडेर क्यों बेटा, तम कते कते ना तो काय काय दोई भाई को अब मन मालम पडच नी। का, मन लपडेम पडेवाळा मनक्या का। सुरेश भ्या। मन झगडो चायनी काका। ये कुण मारे रे ना? झगडे चायनी बाई मन लग्न। आपण पडी देख झगडो। अब पड देख झगडो। हा। हा हो। हा, हा। अरे सारू कच, नी जल्दी बारे बळगार द पोरी। ए जल्दी बारे बळगार द पोरी। काई कच? अरे वा। ए, गाना काई रे वरो कन्नड रो? ಮುತ್ತು ಹೊಡೆದರೆ। ಮುತ್ತು ಹೊಡೆದರೆ। हाव। ಮುಂದ ನಡೆಸಿ ಹಿಂದ ಹೊಡಿತೀನಿ, ಈಗ ಹೆಂಗಾಯಿತೋ? काई छे? हाव, नी जल्दी बारे। माणसाम देखच काई पूछो। चमकी जरा। देख नी भमरा खडी रे जोण्यावर। मूत मार और मूत मार। खटावर मूत मारायची का काय? हा, हा। या गोळे पाणी मार दा। मोजा काढेवाळा आहे खोजा। हा, एका 90च घाल लाव रे। का? थंडी लागरी रे। बदनेर मारो टॉपर कॅन्डिडेट छू। सवार तो एक सागळीले वैंच्या बेते तार घरे आणायचं तरी बांधतो तुझं। हा, हा। ते नाही पिऊ कर। वो तो अरे घरे जाणो, घरे ती खेळतो तो सीधा वैंच्या पे आणो तो। आओ। एर सारू कुछ तर। काय का? काही सुंदर छ। हा। वाट्यात छोड। अरे वा। मानू छ आज अनपढ छ। पण मान। कलाकार सारी जगेरी शेकी दे ओळखाना। येर जरा मात्र तेच केली। 50, 30, 30 वर बोलून किदे। पण मानू छु। अतरा वजन कुण ताळच काका? हा, हा। हा, वळकेर वात। हा। 20 वरस, 30 वरस होटो बोल मेले जण किदे पक्का हरतेच दे। हा, हा। आज तो तीने लगा लको नो। हा। एके लगा लको का आपण सारी जगेर किदे लग्न लो। अरे सारू, हा। काई रंगेरो घडी आभार ये, आ छोरी, ए जी। कुणसे रंगेरो घडिया पाणी ए छोरी आयेची का? वा रे वा। ने, हा। तू का करेची कूचु म? काय करेची? परात नरियारी लगाडे का? पण मिठो चप रेणो क्या? चप एक चलती बोल कना, अबे देख मार भजन कत थमगोच। कत थमगो। हिरण्यक्षेरो बेटा। वा रे वा प्रल्हाद। देवलोकरो गुरु बृहस्पती। शिक्षण। दैत्यारो गुरु शुक्राचार्य। वा रे वा। शुक्राचार्य करन शिक्षण शिकेन मेले छ। हा, वा। शिक्षण शिकेन मेले छ, वण्या वोर नाम बी, वोर याडी बापेर नाम बी केता कतो आंग आंगच केदूचू। आंगड्या सेर नाम के पण गुरुरो नाम कोनी क्यो, वोरो गुरुरो नाम ओमकार छ। शाबास रे गुरु। हाव कोनी काई? हा। वही तोन के जाऊं तू तो अवडी वात तपको तोही के जाऊं तू पण ना। अरे काय बोले? जा छोड म काई कुणी तो ना। हा, हा। रे मारो मनक्याची तू ऐश कर। अजय साहेब बस। हाव कोनी? हा। एवढी सामळ शीलवंती वरी याडी छ, होते शंकू बाप छ, लक्ष्मी ओर राणी छ, पूर्व वरो गुरु छ, मनुस्थळ समुद्र वरो गाम छ। शाबास रे जाणो। आवगी काई कोनी संजू, हा। तोन पूछू छु भजने वाळो छ। हा। मोटी हालगी देवर। हालगी। संजून काई कळे नी, हमार वो नाचे कन कळे। तो हमार छोरान मत करे, हमार राठोडेर कन्या हम उच्चे छा हम। हा। ई चेपलू पाडी पुडी जातेन करे। सामळ, राठोडेरो तू उचो छी बराबर छ। हा। चव्हाणेर जातेम बी छोच करन कच। छोच ओर मा एक। म साते वाळो वतावू छु। हा, मन मालम छ। मन मालम छ, तू का बताय नाही तू? तू सारो तू देख। ई चेपलू पाड मेलोच कुछ मा आजे ती काका। हा, चव्हाणे मा एक जात साते वाळो बी छ। ओय माथे पर चेपलू लेन हिंड मेलो छु। चमारेर जो। ऊ कोण छ? ए, सामळ रे गोरखनाथ। हा। तमार माई नावी, राठोडे माई नावी छ काई छे यात्रा को मन। ए, उद्या, उद्या, उद्या। कटिंग काढायला छा मारा। पिसा, पिसा आला, पिसा आहे रे, काय? राठोडेर माई नावी। ए, अरे, कटिंग काढायला। आपण हर कामेर मनक्या छा आपण। बेटा, तार नाम काई रे सोनू? गणेश, गणेश। गणेश, गणेश। ये भजने चालन 100 रुपया वडा को बेटा अंद छ। भगवान ओन सदाकाल आज बुद्धि द और घरे माई ओन आज आंग शिक्षण द केन कूचु म, तमार जातेम नावी छ, तमार जातेम ढालिया छ, तमार जातेम सेत छ, उनोर जातेम बी एक छ जांगडेरो। शाबास। हमार जातेम काई छेनी। ए, तमार प्युअर जात छ बा। हा, येर सारू हमा। निर्छळ नारळेर पाणी माई कुरदेक जूत जात छ। येर सारू भजने ज्यादा वेळे रीच गोरे कझे मारा। हा। बोल सेवालाल महाराज की, बोल राम राव महाराज की।